गाज़ी खाना मां इंसाफ़ लाइ तव्हां वटि आयो आहियां। ख़ुदा करणा मूं ग़रीब जी मदद कर। गुलाब मूंखे सभु ख़बर आहे पुट त तूं बिल्कुलु बेकसूर आहे। हिकु ज़ालिम पंहिंजे गुनाहनि ते पर्दो ॾेई हू तोखे तो बेनकाब करे। पर तूं घबराए न, मां रब खे घुराए हीरो वठी कंदुसि। अलाह तव्हांजो भाग भला कंदो। आमीन। साईं ॿुधो आहे त जानू दाड़ेल खे दिलेर ख़ान तव्हां ख़िलाफ़ भड़काए दुश्मन बणाए छॾियो आहे। मूंखे जानूअ जी दुश्मनी कुझु नथी करे सघे। इन लाइ जो मां कंहिंजो दुश्मन कोन आहियां। हद आख़िर हक़ जी थींदी। खबरदार तो भी पंहिंजी जगह तां न चुरे तो त अॼु हिकु तीर सां ॿ शिकार थींदा। जानू असीं पाण तुंहिंजे इंतज़ार में हुयासीं। ॿुधाए त मुंहिंजे सिर जी तोखे केतिरी क़ीमत मिली आहे? क़ीमत न, तोखे मारणु मुंहिंजे फर्ज़ में शामिल आहे। फर्ज़ ऐं सुन्नत जी तोखे कहिड़ी ख़बर? झंग जा जानवर ख़बर हूंदे बि तोखे मौत जो ख़ौफ़ नथो थिए। हिन दौर में इंसान खां इंसान न पर हैवान विझंदा आहिनि। तो इंसान न बल्कि हैवान आहीं। हैवान तोखे कंहिं लाइ को बि एहसास नाहे। न सॾाए तूं इंसान, तूं इंसानियत जे नाव ते कारो दाग़ आहीं तूं। गाज़ी खान तो जानूअ सां मुहारियो अटकाए पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे। हू बि हिकु वेश्य मां कहिड़ी गज़ा थी सघे थी। याद रख जानू, तू भी हिन धरती मां ते पैदा थियो आहीं। हिन धरतीअ त चौधन के जन्म ॾिनो आहे पर गद्दारन के न। बंद करी आ पंहिंजी ज़बान। जानू अॼु ताईं कंहिंजा एतिरा लफ़्ज़ ई न आहिनि ॿुधा। गुलाब तू बस कर। ये सच सच है। न छॾे हिन खे सिंध अमर जो पुट। सिंध अमर जा पुट त हरदा ऐं हड़बंग हूंदा आहिनि। ही त चैन कूड़नि सिकनि ख़ातिर पंहिंजो ईमान विकण वारो वापारी आहे। वापारी गाज़ी खान हलाए गोली। हिकु बेगुनाह के मारे दिलेर ख़ान सां खयल कसम पूरो कर। हलाए गोली। पर एतिरो मूंखे ॿुधाए त तुंहिंजा इहे हथ छो था ॾखनि तुंहिंजा इहे हथ? बस कर गाज़ी खान बस कर। अॼु खां पोइ मां पंहिंजा हथियार फिटा थो करियां। मूंखे कसम आहे हिन पाक धरतीअ जो मां हिन मासूम मारवाड़ सां कंहिंजो ज़ुल्म बर्दाश्त न कंदुसि। ख़त्म करे छॾींदुसि ग़रीबनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं ॾाढ खे। इहो तोसां वाइदो आहे जानूअ जो। खुदा ऐं खुदा जो हबीब कंदो ईअं ई। विशु काल थियो छा थियो? पंहिंजो यार जानू था मार। कंहिं मारियो? शहज़ोर खान। शहज़ोर खान जानू खे मारे छॾियो?
बाबा मुबारक हुजे साजन जो थी वई मुबारक ॾियण जे बजाए आश तोहफ़े में ॾे हा मां तोखे मुबारक ॾियां हा अफ़सोस जो आदाब फर्ज़ंदी खां मजबूती वरी तव्हां वठी आई आहे तो इन में अथई त हितां हलियो वई हितां मुंहिंजी अखियूं वरी तोखे न ॾिसनि मूंखे बि ज़रूरत न आहे बाबा मूंसां गॾु अदा साजन आहे हाणे असां नई दुनिया ठाहींदासीं काॾे वेंदे ॾे पूरी दुनिया मुंहिंजी आहे मुंहिंजे इशारनि ते झंग जा जानवर बि नचंदा आहिनि मां तव्हांजो जीअण चंचाल करे छॾींदुसि चंचाल आसानी सां साजन खे बि मरण न ॾींदुसि जॾहिं तव्हांजे हथ में हुस दिलेर खान तॾहिं मारे न सघियो हाणे जॾहिं ज़िंदगीअ जो मुआफ़िज़ आयो आहे त मां कीअं घबराईंदुसि अॼु मां तव्हां खां पंहिंजी बर्बादीअ जो हिसाब वठंदुसि जॾहिं मुंहिंजो पीउ मरी वियो दिलेर खान तो हुन सां वाइदो कयो त साजन खे को बि दुख न ॾींदुसि काॾे विया तुंहिंजा वाइदा काॾे विया तुंहिंजा कौल जेकॾहिं तोखे मिल्कियत जी एॾी बुख आहे त मां अहसान जे करे पंहिंजी सॼी मिल्कियत तोखे लिखी थो ॾियां यादि रख साजन हे मुंहिंजे रस्ते जी दीवार बणण जी कोशिश कई तोसां गॾोगॾु अहसान खे बि नुक़सान पहुचंदो एतिरो गुरूर चङो कोन्हे दिलेर खान ख़ुदा जी धरतीअ ते इहो यादि रख हिकु ॾींहुं मिटीअ में मिली वेंदे अहसान तव्हां हाणे हलो त मां काइनात सां मिली अचां काइनात त छा तूं काइनात खे सुञाणी थो न रुगो सुञाणा पर काइनात मुंहिंजी ज़िंदगी आहे काइनात मूंखे सहारो ॾेई जीअण जो सलीक़ो ॾिनो आहे तुंहिंजी पसंदि बि तव्हां वांगुरु ख़ूबसूरत आहे साजन ख़ुदा तव्हांजी जोड़ी खे सलामत रखे त छा तूं बि काइनात खे सुञाणींदो आहीं हा साजन काइनात त मूंखे बि ॻाल्हियुनि में मोहे छॾियो हुयो पर हींअर ख़बर पई त तोखे ज़िंदा रखण में काइनात जो हथ हुयो हा अहसान इहा हक़ीक़त आहे पर हाणे काइनात जॾहिं मुंहिंजे अखियुनि में नूर ॾिसंदी त केॾो न ख़ुशि थींदी त पोइ मां वञी खेसि मोकिलियां थो पर साजन तूं त बेनूर हुए काइनात खे कीअं सुञाणींदियूं तो त हुनजो सिर्फ़ु आवाज़ ॿुधो आहे सूरत त कॾहिं न ॾिठी आहे केॾो न चरियो आहीं अहसान अड़े काइनात त मुंहिंजी रग रग में समायल आहे काइनात में रही करे केर नथो काइनात खे सुञाणे काइनात त मुंहिंजी ज़िंदगी आहे काइनात त मुंहिंजी ज़िंदगी आहे पंहिंजी क़िस्मत खे आज़माइण वियोसि पर मुंहिंजा नसीब अहिड़ा किथे जो मुक़दर बि मुंहिंजो साथ इहे न चओ काइनात तां कुर्बान वञे मां तुंहिंजो मुक़दर आहियां तूं हिन कनीस खे हर मोड़ ते पाण सां गॾु ॾिसजे काइनात तूं हिन गुलाबी ड्रेस में केतिरी न ख़ूबसूरत थी लॻी साजन तो मूंखे कीअं ॾिठो त मूंखे गुलाबी ड्रेस पातल आहे काइनात दिल जी अखियुनि सां त ॾिसी सघां थो न सच साजन सच ॿुधाए शायद मुंहिंजी दुआऊं क़बूल कयूं
जेको अंधो मुंहिंजी पसंद खे बाह खां वठी विहारे इहा शहज़ोर खान जी मौत जमाटा अॼु मां हिननि खे ज़िंदा न छॾींदुसि केतिरा भेरा चलियो त तूं हिन अंधे सां न वेहंदी कर मां चवां थी मुंहिंजी बाह मां हथ कढ अॼु ही हथ त काइनात जी का ताक़त छॾाए न सके इंदा तोखे केतिरा भेरा चलियो था त काइनात जे विच न ईंदो कर मां चवां थो काइनात खां हथ कढो पर कर ये पंहिंजा पली रखल काइनात के दामन दावेदार ओए थी पूरी न थींदी कीअं न थींदी पूरी हाँ शहज़ाद खान बस शहज़ाद खान ये तू छा थो करी हटी परे थी दिलेर खान
अज मां एतिरो तंधो थी पियो आहियां जो अज मां कंहिं बि रिश्ते खे नथो सुञाणियां। मां चवां थो त वधीक मुंहिंजी जज़्बात सां खेॾण जी कोशिश न कर। बकवास बंद कर। बेफरमान किथे ईअं न थिए मां तुंहिंजे खून जो प्यासो न थियां। मूंखे बि एतिरो मजबूर न कर जिथे पंहिंजे हथनि सां पंहिंजे पीउ जो रत बहाइणो न पइजी वञे। मां चवां थो काइनात खां हटी पर थी। मां चवां थो मुंहिंजे रस्ते तां हटी परे थी मुंहिंजे रस्ते खां हटी परे थी न परे थी बाबा। शहजोर खान वाह। कमजोरन ते कहर, मज़लूमन ते जुल्म, न्याणिन जी इज्जतुन में अखियूं। इहा आहे तुंहिंजी चंग मुड़सी। ॾिस पंहिंजे चंग मुड़सी जो अंजाम। तुंहिंजूं गोलियूं तुंहिंजे पीउ जे सीने में। खुदा वटि देर आहे। अंधेर नाहे। मां चवां थो मुंहिंजे रस्ते तां हटी परे थी। अॼु मुंहिंजे ज़िद जे पहाड़ अॻियां जेको बि ईंदो उहो सरा थी वेंदो। बेवकूफ़ आहीं तूं शहजोर खान, बेवकूफ़। मां गुलाम अली हैदर जो गुलाम आहियां। मिस्कीनन मजबूरन बेवसन ते ज़ुल्म थींदो। उते ज़ुल्म खे ख़त्म करण जे लाइ गुलाम अली पहुची वेंदो आहे। गुलाम अली। अॼु मुंहिंजी हवस जी बाहि तोखे बि साड़े खाक करे छॾींदी। जिते मां पंहिंजे पीउ जो खून करे सघां थो उते तुंहिंजी का बि हैसियत न आहे। शहजोर खान, बहितर अथई त हिन न्याणे जी पथर छॾ। मां तुंहिंजी ज़िंदगी बख़्श थो कयां। ई सूरत में तोखे मरणो पवंदो। मां बज़ाते खुद मौत आहियां। अहिड़ो मौत जंहिंजे अचण खां पोइ रुगो ताऊं कुकूं ऐं आऊं हूंदियूं। गुलाम अलीअ जो हुकुम मञ, न त पढ़ कलमो। मां कलमो भरण लाइ तयार आहियां, पर हिन चोरीअ जी पचर न छॾींदसि।